दोसर व्यास के हमार नाम सुन के धोती में पेशाब होखे लगेला। अरे सैया के जोगावल धनवा धुआं कइले बा। वर्ल्ड स्टेज के बात करता नहीं रोशन भाई, गौर करो। उत्तर प्रदेश हो गई चाहे झारखंड हो गई बिहार हो गई, एगो तू कलाकार बाड़ो जे कि प्रदुमन परदेसी के सामना करेला। हतना जनता जनार्दन के बीच में हम किड़िया खा के कहतनी, जौन बात बोली ले मुंह पर बोली ले, स्पष्ट बोली ले। कोई के दुख लागो चाहे सुख लागो, जो भी बात मैं बोलूंगा स्पष्ट बोलूंगा। न तो है दोसर व्यास के हमार नाम सुन के धोती में पेशाब होखे लगेला। लेकिन तारा के धन्यवाद दे हो कि तू हमरा से गावे खातिर उपस्थित बारा, खाली पसेना बिगले बाड़ा। तू कोनो साधारण व्यक्ति नहीं, साधारण व्यक्ति नहीं ना तो है तू गाई तो ना गावे खातिर। लेकिन स्वागत बता के दिल से धन्यवाद दे। कुछ कहला तू बैठा आराम से कि सुआ के ओर से हमरा पुरस्कार मिले के चाहिए, तो हमू कौड़िया के जनता से निवेदन करब कि रउओ लोग दीही हमरा के। सब बुझाइत है, सब कहे से कि सुआ के लोग देता उनके के, तो कौड़िया के लोग हमरा के ना दी। मिली नु पक्का तो यही लोग ले देना दी, कुछ बुझा ले सब के यही लोग ले दे दी यही लोग ले कुछ दीजिए ना। कौड़िया मुखिया कुमारी अंजना सिंह के तरफ से पुरस्कार नाम श्रीमान आदरणीय विनोद जी कौड़िया में बनी के सुआ में कौड़िया के हाथी से हमरा 500 रुपया पुरस्कार दिले बनी। रउआ लोग बन रही, रउआ लोग के प्रेम एक प्रथा यही बरकरार रहो। भोलेनाथ से हम ये कामना करब, दुगोला के जगह पे बा, लेकिन है प्रेम के जगह पे बा। दुगोला बा रउआ सब आज विभाग बांट दिले बनी कि सुआ एक और बा, कौड़िया एक और बा। लेकिन आज हिंदुस्तान पाकिस्तान के लड़ाई लग जाओ, पाकिस्तानी घुस जा ने कहूर, तो रउआ सब ई एकता ना देखो, रउआ सब देखो कि ओकरा के दोनों आदमी मिलके हमनी के कैसे टेली जा। भगावल जाओ, गलती कहता नहीं तो हिंदुस्तान प्रदुमन परदेसी है, रौशन राज पाकिस्तान है। रौशन राज जी हिंदुस्तान में रहकर पाकिस्तान जिंदाबाद का नारा वो लगाते हैं, जो अपने बाप का औलाद होकर भी पड़ोसी को पापा कहकर बुलाते हैं। हिंदुस्तान मेरा जिंदाबाद था है और रहेगा। और ये जान, ये जो तुम खेल रहे हो, मैं उस दिन से खेलते आ रहा हूँ जिस दिन से तेरे पूर्वजों ने बालों में खिजाब लगाया करते थे। अरे गेंडा स्वामी मैं भी मारूंगा, वह वक्त भी हमारी होगी, वह तलवार भी हमारा होगा, वह बंदूक भी हमारी होगी। सिर्फ मयान तेरा होगा, तलवार से मारने के बाद तेरे मयान में मैं कुछ दूंगा। ऐसे बोलबो तो फट जाता है। के बोल दी ओरिजिनल गायक के आवाज, ओरिजिनल गायक है जन बोला तनी हम डकर के एगो कि नहु गायक बोल के दिखा देबो। अभियंता लंगड़ बोली है और दूसर कोई नहीं बोल सकत अपना गरज के है। अब बोल बस आवाज में धली अभी टाइट बोलता रहा, जब ई आवाज में बोल दे बता लो प्रदुमन परदेसी से मारा बनिया गाना बजाना सुननी हरुआ समान हार्दिक अभिनंदन बाटे लगबे आवाज में बात करे त तनी चैता के भाव ना चैता गोल है तो एगो गणेश जी के बाद चैता नयका लय में गादी भैया के पुरानका लय में, कभी तो नयका लय में होई हिट कइले बा गाना। अरे सैया के जोगावल धनवा धुआं कइले बा। आ खोदी ढोरी के मुआ ना कुआ कइले। नयका लय हनु इ नया केकरा लगे शिशिर भैया, इ नया केकरा लबा केकरा जेकर उम्र 15 के बा, जेकर उम्र 20 के बा, लेटेस्ट 25 के बा, ओकरा खातिर नया बा। लेकिन जेकर उम्र 40 के हो गेल 45 के हो गेल ओकरा खातिर इ लय नया नहीं खे, ना पुराने हो। बहुत पुरान फिल्म आए रहे जानवर, जौना फिल्म के हीरो रहले अक्षय कुमार, वही फिल्म में इ ट्यून गावल गए रहे। तुझको ना देखूं तो ये जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। ये धुन नया हो गल, खाली ढोढ़ी के खोद के कुआं बना दिला। खाली हरदी मिला दिले सर नया हो गया।
बहुत बहुत रुपया पुरस्कार गंगेश्वर भैया हमरा के 51 रुपया का पुरस्कार दिले बनी सुआ के धरती से भोलेनाथ बना के रखो तले लखन म्यूजिक से करा के बा एगो अधिका लागल हमरा पहले हमर सब हम होइते लेकिन गणेश जी के बुलाओ अरे लाला सबात जला सके सजावे आजाने अहे विघ्न हरवैया मंगल तू बरसावे आजा अब हमनी का चैता गाइब जा हाँ, एगो तनी